ज्वजलपा नापं लसकुस। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि सुशील शाहीपाखें। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। थुगु ज्याझ्वः प्रत्येक बुधबार बहनिसिया 8 बजे अथे धइगु 8 ता इलय्, अले रिपिट टेलिकास्ट प्रत्येक शुक्रबार सुथय्सिया 8:30 बजे अथे धइगु 8 ता 30 इलय्, अले आइतबार न्हिनय् 1 ता इलय् अथे धइगु 1 बजे नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। जिमिसं थुगु ज्याझ्वःसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादीपिं व न्हूगु पलाः न्ह्याकादीपिं थीथी व्यक्तित्वपिं ब्वनाः वय्कःपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु जुइ। जिमिसं थौं नं छम्ह अतिकं हे लोकंह्वाःम्ह वरिष्ठ संगीतकार, गायक, उलि जक मजुसे रचनाकार, छम्ह नाटक नं उतिकं म्हितादीम्ह वरिष्ठ संगीतकार, गायक, रचनाकार झी रत्न बेहोशीजुयात स्टुडियोलय् ब्वनागु दु। झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस दु रत्नजु। सुभाय्। छिं संगीतया ख्यलय् यक्व ई व्यतीत यानादी धुंकल। संगीतय् छि गथे यानाः छि संगीतय् लाः वल? मतलब, सुरुवात गथे यानाः जुल छिगु? जि संगीत ख्यलय् बाल्यकालं चाहिँ जिमि ताफाबाज्या नं गीतकार, संगीतकार, नाटककार। हजुर। अले व नाटक सम्बन्धी गुलि नं माःगु सरसामान त बाज्याया थःगु हे ल्हातं तयार यानाः बिज्याइ। हजुर। अथे हे चाहिँ तुं बाज्या जुल। बाज्या नं नाटकय् स्यनीम्ह पति। हजुर। थथे म्ये हालादी बिज्याइम्ह पति। अथे जुजुं तरेबापिनि पाः वल, बापिनि पाः वल। बापिं नं हालीपिं, तरेबापिं नं हालीपिं। मां नं प्याखं ल्हुइम्ह पति जिमि मां। हजुर, धायेबलय् ला छेँय् उपति पुरा माहौलय्, हजुर, चाहिँ नि छि। अले व हे माहौलय् लालं लालं जि नं संगीतय् तक्यं वन। हजुर। तक्यन, हालेगु बानी जुल। अले बाया जिं हालेगु पति यःगु जुयावन खनी। हजुर। अले बानं जितः स्यने मसः। ले, झीथाय् त्वालय्, भिंछेँ त्वालय् छम्ह अज्याःम्ह संगीतज्ञ उस्ताद दी। वय्कःया नां खः देवरत्न शाक्य। हजुर। अले वय्कःयाथाय् संगीत सय्केगु लागि जितः बानं यंका बिज्यात। हजुर। जि वना, वय्कःयाथाय् स्यना। हजुर, धायेबलय् छिगु गुरु देवरत्न शाक्य। वयां लिपा। अले भचा थाहां वया, मंगःपाखे थाहां वया, थाहां वया च्वंबलय् चाहिँ भचा पद्मज्योति बज्राचार्य। हजुर। वसपोल नाप नं संगत जुल। हजुर। अले वसपोल नं छम्ह लोकंह्वाःम्ह, हजुर। वसपोल नं जिं चाहिँ गुरु थापना याना चाहिँ स्यना वसपोलके नं। हजुर। अले थुगु हे ढंगं संगीतय् आःतक वया जिगु चाहिँ जम्मा खुगू पुस्ता थ्यन जिमि। छवटा पुस्ता। खुगू पुस्ता तक ताफा बाज्यानिसें कयाः। कयाः, जिं नं चाहिँ छय् तक स्यने धुन। छय् तक, हजुर। खुगू पुस्ता चाहिँ नि संगीतय्। संगीतय् न्ह्याये धुंकल। हजुर। थ्व ढंगं थ्व खुगू पुस्ता तक न्ह्याके फु खँ धइगु थ्व जिगु लागि अहोभाग्य थें ताः। अहोभाग्य, हजुर। अवश्य नं। छिसं धायेबलय् ला छेँय् उपति माहौलय् संगीतय् छगू, हजुर, जुयाः नं छि चाहिँ नि संगीतय् झुकाव दु जुयाः चाहिँ नि संगीतय् छि लगे जुल, मसीकं या चाय्कं मचाय्कं छि, हजुर, संगीतय् व माहौलय् भिजे जूम्ह जुयाः चाहिँ नि संगीतय् छि नं चाहिँ नि दुहां झायादिया। हजुर। अले अनं वयाः चाहिँ नि छि संगीत सय्काच्वंगु टाइमय्, झीसं चाहिँ नि संगीत ख्यलय् नकतिनि नकतिनि पलाः तयादीगु टाइमय् चाहिँ नि गुलि तक संघर्ष यायेमाल, छिगु अनुभव छु दु? छुं नं ज्या न्हापां न्हापां पलाः तयेबलय् संघर्ष ला याये माली नि। हजुर। संघर्ष मयाकं उथाय् थ्यनी हे मखु। हजुर। हिमाल गय् धाःसा हिमालय् फेरि क्वय् च्वनाः ला चाहिँ हिमाल च्वय् थ्यनी मखु, गये माल नि। गये माल, अवश्य नं। पलाः मन्ह्याकं चाहिँ तुपाय् थ्यनी मखु। हजुर। अय्जूगुलिं छुं नं ज्यायात संघर्ष यायेमाः। व संघर्ष खनाः ग्याये मज्यू। गज्याः गज्याः तक संघर्ष छिसं ल्वःमंके मफुगु उपति, उपति दइ नि। लिपा जिं अथे संगीत चाहिँ निपु, प्यपु, च्यापु, 10पु हाले सये धुंकाः व आः थें न्यागू समय मखु। उ जिमिगु पालय्। हजुर। आः थौंकन्हय् पलाः छितके धिबा वइ। म्ये हालेके धिबा वइ जमाना। हजुर। न्हापा जिमिगु पालय् चाहिँ न्ह्यागु कार्यक्रमय् वंसां आलु भुजि नये दइ। मार्पा नये दइ, च्यादुन दइ। हजुर। अन भचा तःधंगु पति नये वःगु चाहिँ भ्वय् नकी। हजुर। म्ये हाय्के यंके भ्वय् नका हइगु। ए, हजुर, झी व टाइमय् चाहिँ नि झीसं पारिश्रमिक धाये मखु कि चाहिँ नि छसा चाहिँ नि सम्मान स्वरूप चाहिँ नि। सम्मान स्वरूप याना नकी का। हजुर। तर धिबा बीगु चलन मरु, धिबा सिक्क थिके उला। हजुर। अय्जूगुलिं धिबा बीगु चलन मरु। अले जिं चाहिँ अथे चाहिँ भ्वय् बी नयेगु कार्यक्रमय् जि मजुया का। हजुर। इच्छा मरु। हजुर। झी पासापिं चाहिँ उ ढंगं चाहिँ उखेथुखे जुयादी। हजुर। जि वनाः कृष्ण मन्दिरय् म्ये हालीम्ह पति। कृष्ण मन्दिरय् धायेबलय् छिसं पक्कै नं अन ला भजन हे जुइ। भजन। अले अन वनाः म्ये हालीबलय् गबलें भ्यार्रां वा वइ। मंगलं भिंचिबा तक छेँ वये धायेबलय् चाहिँ तापात, कुसा मरु। अले गुबलय् बापासुगु लाया, बापासुगु फाया अन हे द्यन का। अन देगलय् नं। देगलय् निकः पिकः द्यन। थुकी च्वय् च्वंपति गणेश, कृष्ण मन्दिरय् नं झीथाय् मंगलय् थुकी सिथय् लं, सिथय् च्वंपति कृष्ण मन्दिर, व नं कृष्ण मन्दिर हे खः। तःजाःगु हे खः व नं। लँपुइ, लँपुइ लाःपति। अन अथे भजन यायां वःबलय् कि अन द्यन का। थ्व छगू चाहिँ वसपोल नाप च्वना। छगू सान्निध्य वसपोल नाप। चाबी तया दुगु चाहिँ जिगु तःधंगु अहोभाग्य का। अले छि चाहिँ नि छम्ह गायक जक मजुसे, लोक गायक जक मजुसे छि चाहिँ नि अनेक बाजंपिं नं थानादी। जस्तै हार्मोनियम ला छिगु विशेष हे जुल। अन वया तबला, अन वया अनेक मेगु मेगु बाजा नं छिसं थानादी। व चिज चाहिँ नि, दक्व चिज चाहिँ नि छिसं गय् याना सय्‌का कया? व चिज गय् धकाः धाःबलय् संगत खः। जिं म्ये हाले, तबला थायेगु सय्‌केगु धइगु जक चाहिँ मनय् जूगु भाव दइ नि। व भाव दत कि जिं म्ये हाले, भाइनं चाहिँ तबला थानादिल धकाः धाःसा, जिं म्ये नं हालातनी, व तबलाया ल्हाः नं स्वयातनी कि। बस व ल्हाः गय् याना तल, गय् याना थायेगु, ताः नां गय् याना पिकायेगु, व थःगु दिमागया खँ खः। हजुर। जिं तबला थायेगु स्वइके स्यनागु नं मखु। ए, आफै स्वस्वं स्वस्वं सय्‌कागु। हजुर। मादल थायेगु नं अथे याना सय्‌का। छुं नं बाजा जिं थाये सय्‌कागु पति, बाजा दुगु गुरु धकाः दुगु हे चाहिँ हार्मोनियम छगलय् जक। हजुर। मेगु बाजा चाहिँ नि, मेगु मेगु बाजा चाहिँ नि स्वस्वं स्वस्वं जक अन बाजा थाना हयेगु। छिसं उलिमछि समय चाहिँ नि संगीतय् बिते यानादिल। आःतक नं संगीतय् हे संगीतय्, हजुर। दिन दिन। छिसं पहिलानिसें कयाः आःतक वयेबलय् छिसं ग्वःपु म्ये चाहिँ नि रेकर्ड यानादिया? गुलि जुल, व चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ मूल्यांकन तये मफुत चाहिँ च्वं का। न्हापा न्हापा थथे क्वथा क्वथाय् वनाः जिं यक्व हे म्ये हाले नं। क्वथा क्वथाय् वनाः। छगू माहौल न्ह्याइपुके। न्हय्‌न्हु न्हय्‌चा तक ला हालागु हे दु का छखा चाहिँ। हजुर। न्हय्‌न्हु न्हय्‌चा न्हय्‌चा तक ला हालागु दु का। जस्तै अन छुं अयुपति ज्याझ्वः छुं विशेष। मखु, खालि रेकर्डिङ यायेगु लागि जक। ए। हाला, अले उ टाइमय् जिं चाहिँ एकर्डियन थाना, पियानो एकर्डियन। एकर्डियन थाना चाहिँ हालागु। उ टाइमय् मस्तय्‌त नेवाः म्ये धायेबलय् उलि इच्छा मरु न्यनेगु। हजुर। अले हिन्दी म्ये चाहिँ त्वपुयाच्वंगु जमाना। अज्याःगु ढंगं व हाला तइतःगु म्ये लिपा दः चाहिँ म्ये माला काये धयाः वनाबलय् बौम्ह बिरामी जुयाच्वन। दः खनेसारय् ख्वल। ए, छि ला ख्वयादिल छाय्? छि नापं च्वनाः यानागु भजन म्ये त छपु जक हे मरु रन दाइ। थ्व फुक्क काय्‌पिन्सं हिन्दी म्ये भरय् यानाः उ म्ये जम्मा स्यंकाबिल। धायेबलय् थौंको न्हय्‌न्हु न्हय्‌चा हालागु म्ये दुसा। छिसं ला जिन्दगी चाहिँ नि तसकं तःधंगु चिज चाहिँ नि गुमे जू। गुमे जू हिसाब जुल। थज्याःगु ढंगं चाहिँ त्वपुइगु म्ये त यक्व यक्व हे दु। येँ नं हाः जुया, अथे याना। कयौँ कयौँ थासय् जिं हाले नं। अय्‌जूगुलिं थ्व जिं ग्वःपु म्ये हालादिउ, ग्वःपु रेकर्डिङ याना धाये फुगु पति मखु। ठ्याक्क अय्‌नं छगू दइ नि, जिगु पति म्ये चाहिँ नि थुलि चाहिँ नि दत जुइ धइगु। लगभग थ्व चाहिँ मिडिया क्षेत्रय् ठ्याक्क वयेबलय् चाहिँ 500 ति। 500। ति। रचना संगीत थःम्हं हालागु पति, एकठे गेना जिं हाय्‌कागु पति। अले अथें जुइ का। 500-600 थ्यन। अथे जक जुइ का। अले छिसं चाहिँ नि थःगु जीवनकालय् रेडियो नेपालय् नं छिसं चाहिँ नि ज्या यानादिल। हजुर। व रेडियो नेपालय् चाहिँ नि छिसं ज्या यानादीबलय् ला यक्व कलाकारतय्‌लिसे नं छिगु संगत जुल। हजुर। रेडियो नेपालया ज्या यानादीबलय् सिबें अनुभव भतिचा कनादिसँ नि। रेडियो नेपालय् न्हापा म्ये हाः वनीगु टाइमय्, म्ये हाः वइगु टाइमय् आः थें न्ह्यागु समय मखु। अन व चिचाकूगु क्वथा छकू दु। व क्वथाय् ताःहाकःगु पियानो छगू दु, अर्गन छगू तयातःगु दु। अले माइक छगू कायातःगु दु, फसि थें च्वंगु पति थपाय्‌गु। यथाय् च्वनाः थासं नं टिपे याइगु पति। ए, ए। व माइकय् म्ये हालेगु, उके धाःसा तुतिं हावा बिया हालेगु पति। व पियानो। तुतिं हावा, ए, पियानोले चाहिँ, हजुर। हावा बिया। अले व माइक च्वया खायातःगु दु, म्ये हाले तये कि हावा तन्न च्वंक तये धुंकाः लिपा दनाः चाहिँ थथे थथे यानाः छपा तुतिं थथे यानाः म्ये हालेगु का। उके हावा दतले। अले म्युजिक थात कि हानं कुइँ कुइँ यात थात हाल। अय् यानाः हालेगु। व अवस्था साह्रै न्ह्याइपुसे च्वं का। म्ये हालेगु नि। हजुर। अन जुजुं व रेडियो नेपाल विकास जुयावन। हजुर। विकास जुयावन झन्डै 2000 चाहिँ 19-20 सालपाखे वयाः रेकर्डिङ याःगु दत। व स्वयां न्ह्यः चाहिँ नि झी रेकर्डिङ यायेमाल धाःसा मुम्बई वनेमाः। व पिने वनाः याः वनेमाः, अन चाहिँ लाइभ हालेगु। हजुर। अथे जब रेकर्डिङ यायेगु समय वल, वबलय् अन यक्व अःपुल, अःपुल। उ टाइमय् चाहिँ म्ये छपा हालेबलय् जिमित 100 दां बीगु दे। म्ये छपा हालेबलय् म्ये छपा हालेबलय् 100 दां प्रमाणपत्र ज्या बीगु दु का अन। हजुर। Contract paper. हजुर, हजुर। उ कन्ट्र्याक्ट पेपर दु मसिया, उके प्रमाणपत्र, प्रशंसा पत्र धयाः च्वयातःगु दु। हजुर। व म्ये छपा हाःबलय् प्रशंसा पत्र ब्यू जुइ धयाः चाहिँ चांग तयातःगु। हजुर। उ धेबा धयाः मस्यू। ए, धेबा धयाः हे मस्यू। व प्रशंसा पत्र धयाः तयातःगु। हजुर, हजुर। लिपा नाथ दाइ, नाथद्वारा दाइ। नाथद्वारा दाइ, हजुर। वय्कःया, नाथद्वारा दाइया, शिवशंकर दाइया तारादेवी। हजुर। कोइल दिदी। परिवार उस्ताद, गोविन्दलाल उस्ताद। वय्कःपिनि यः का जितः। हजुर। अले चाहिँ नाथ दाइनं, ए रत्न, छ छु यानाच्वनागु छ? छं म्ये हालाबलय् छन्त चाहिँ करार पत्र ब्यूगु मदु ला? दु। प्रमाणपत्र बियातःगु दु, अथे मस्यू। हजुर। का फुक्क ज्वना वा छं। गाल काय् ज्वना वन। लिपा धेबा कयाबिल। ए, उ धेबा यः या। एकमुष्ट हे जुल। उबलय् निसें ला धेबा कायेत बियातःगु या। ए, उ धायेबलय् ला छि ला यक्व हे सोझा रेडियो नेपालय् चाहिँ नि, जब चाहिँ नि थःत व चिज हे चाहिँ नि थःम्हेस्यां मस्यू धायेबलय् ला। उ टाइमय् जिं जक मखु, मस्यूपिं यक्व हे दु पासापिं। हजुर। म्ये हाःगु बापत प्रशंसा पत्र ब्यू धयाच्वनापिं का। उके प्रशंसा पत्र धयाः च्वयातःगु दु नि। अले उ ढंगं लिपा चाहिँ दां छकलं 100 वर्ष दां वःबलय् जुजु का, जुजु। व टाइमय् मला। अज्याःगु ढंगं चाहिँ खुसी जुल। खुसी जुयाः लिपा चाहिँ अनं लिपा बाद वःगु धेबा काः वने धयाः सिल। ए, छिगु अनुभव। अनं वया 22 सालं निंतिं 36 साल तक म्युजिक सेन्टरय् ज्या याना। हजुर। रेडियो नेपाल। 22 सालं निसें 36 साल तक धायेबलय् 14 वर्ष छिसं रेडियो नेपालय् ज्या याना। ज्या याना। लिपा जितः चित्त बुझे मजुल। रेडियो नेपालय् जक ज्या याना, जिं छेँ गबलय् दय्‌के ले धइगु जिगु चिन्ता जुल। छिसं चित्त बुझे मजू धकाः धयादिल। रेडियो नेपालय् चाहिँ नि छु खँ चाहिँ नि छितः चिन्ता, चिन्ता मखु। उ चिज छिसं थन ल्हानाच्वनागु खँ मखु। चित्त बुझे मजूपति खँ थन ल्हायेगु खँ मखु। चित्त बुझे मजूपति मखु ला, चित्त बुझे जू। इच्छा मदयावंपति। छेँ इच्छा मदया। गय् याना चाहिँ छेँ दय्‌केगु धइगु जितः चिन्ता लगे जुल। जिं थ्व जागिर नयाः जिं छेँ दय्‌के फइ मखु। जम्मा तलब 150 रुपियाँ। 150 रुपियाँ तलबं नये माल, मस्तय्‌त ब्वंके माल, डेरा बाः पुले माल, गुबलय् छेँ दने उबलय्। जिं थ्व फइ मखु धयाः अनं रेडियो नेपालय् त्वःताः मंगलय् फुटपाथय् पसः तःगु। च्यास्यां देगःया पसः तःगु। ए, हजुर। पसः तःगु या 36, 37, 38, 39 सालय् जिं छेँ न्याना। 4 वर्ष चाहिँ नि छगू व्यवसाय। छगू व्यवसाय याना, अले थ्व टाइमय् जिं ल्यूल्यू हानं आर्मी हेडक्वार्टर प्याखं स्यं वनेगु, आर्मी गणें गणें वनाः प्याखं स्यं, डान्स स्यं वनेगु। थ्व यायां यायां जिं चाहिँ छुं भचा धन आर्जन याना छेँ न्यात। हजुर। छेँ न्याना च्वने दुबलय् जि सिंहदरबार थें, सिंहदरबारय् च्वना सिका यक्व हे फुर्ती फार्ती दइ। हजुर। डेराय् च्वनाच्वना। छाय् धाःसा छम्ह डेराय् च्वनाच्वंम्ह मनू चाहिँ नि थःगु छेँ छगः लुके यायेत, मतलब चाहिँ नि, थःम्हेस्यां छेँ छगः न्यानाः थःगु हे धकाः च्वने दुबलय् ला व थें जाःगु खुसी ला छु जुइ नि। संसारय् तसकं दुःख धइगु बालं च्वनेगु। बालं च्वनेगु थें न्याःगु दुःख संसारय् मेगु छुं हे दइ मखु। हजुर। व कालं गबलय् काः वइ, ठेकान मदु। मदु। घरपिनि गुबलय् दनावनी, ठेकान मदु। मदु। व छगू हे का। बालं च्वनीपिनिगु लागि चाहिँ घरपिनि धइम्ह काल का। हजुर। इमि घरपिनि मचाः झी मस्त चाहिँ ल्वाना लिना घरपिनि मचाः दाःसां नं घरपिनि काय् ख्वयावन धाःसा, म्ह्याय् ख्वयावन धाःसा झी मचां दाः। ए, छिमि काय्, छिमि मस्त ला सिक्क हारां, मज्यू का, डेरा त्वःता, क्वथा त्वःता। अन्याय समस्या। अयो, अयो, अयो। थःगु नं भोगे याये धुन का। हजुर। अले व भोगे यानागु कारणं या जि चाहिँ छेँय् च्वनाबलय् ठ्याक्क जिं छेँय् न्यानाः दुहां वन, जि सिंहदरबारय् दुहां वन थें जुल। हजुर। जिगु लागि व खः नि। दरबार चाहिँ फिक्का जुल, जिगु छेँ चाहिँ दरबार जुल। हजुर। थ्व फिल याना का। छगू चाहिँ नि यक्व वर्ष चाहिँ नि थःम्हेस्यां डेराय् चाहिँ नि भोगे याना, हजुर। थःगु दुबलय् चाहिँ नि बल्ल थः ढुक्क जूगु हिसाबं चाहिँ। हजुर। अले अन छिसं अजू अजू चिज अनुभव यानादिल। संगीत ख्यलय् जुयाः चाहिँ नि छिसं, जस्तै या यक्व थासय् छिसं प्रस्तुति, थःगु प्रस्तुति नं क्यनादी धुंकूम्ह पति छम्ह अग्रजम्ह पति स्रष्टा। अन्याःगु छुं क्षण दु ला छितः चाहिँ नि, जिं चाहिँ नि थौं जिं परफर्मेन्स यानाः चाहिँ नि जि थः हे चाहिँ नि एकदम खुसी धइगु छुं अय् क्षण दु? जि लोकय् नुगलय् च्वने फुगु हे उथें न्याःगु तःधंगु सम्पत्ति जिगु छु दु चाहिँ। थौं रत्न व्यवसायी धकाः धइम्ह पति व्यक्ति प्रत्येक जनमानसय् चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु नि। अवश्य नं। उलि न्यंके फुगु दु छु धाःसा वय्कःपिन्सं जितः माया यानातःगु दु। हजुर, अवश्य। थ्व ला जिगु सम्पत्ति नि थ्व ला। हजुर। उकिं थथे न्यागू तःधंगु जिं चाहिँ मेगु सम्पत्ति छुं हे चाहिँ कमाय् मयाना थें च्वं का। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा हाकनं थौंया मू पाहां रत्न बेहोशीजु नाप खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। आः धाःसा पलख दिपा। दिपा लिपा हाकनं लसकुस दु स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। थौंया मू पाहां कथं जिमिसं स्टुडियोलय् ब्वनागु खः अतिकं हे लोकंह्वाःम्ह वरिष्ठ संगीतकार, गायक, रचनाकार रत्न बेहोशीजुयात। झीसं म्ये हालेगु झ्वलय् चाहिँ नि गुलि नं न्यनागु दु कि छम्ह म्ये हालीम्ह जुइ धुंकाः चाहिँ नि वं चाहिँ नि उयो सःयात ठीक थासय् तयातयेत चाहिँ नि झीसं पाउँ नये मज्यू, पालु नये मज्यू धकाः अयो धाइगु खँ नं दु। छिसं नं, छितः नं अयो छुं दु, मतलब छुं नयेगु बारे यायेगु, थ्व सःया लागि धयाः चाहिँ छुं यानादिया? जि उ टाइमय् ग्वाराचला नये मखंपति। जिं गन सःया लागि बारे यानाच्वने फइ धया। जिं अझ छुं नं बारे मयाना, थौं तक नं बारे मयाना। हजुर। सःयात रियाज याये फय्केमाः। हजुर। रियाज दत धकाः धाःसा ग्वाराचा नःसां ज्यू, ढेँडो नःसां ज्यू, मल्ता ग्वारा नःसां ज्यू, पाउँ ग्वारा नःसां ज्यू, तर रियाज त्वःतल कि छग्वारा चिनावनी का सः सी। न्ह्यागु हे बारे याःसां चाहिँ नि रियाज त्वःतल। रियाज त्वःते माल का। रियाज यानाच्वन धकाः धाल धाःसा उ सः बने जुयाच्वनी। हजुर, हजुर। रियाज मयात कि चाहिँ उ दुनियाँभर भनाइ नयाः, जिगु सः थथे यासें नं, अथे यासें नं धाइ, तर बिल्कुल मखु। हजुर। छिसं न्हाचः नं धयादिल, संगीत बाहेक चाहिँ छिं चाहिँ नि छगू टाइमय् व्यवसाय नं यानादिल। हजुर। आः नं चाहिँ नि संगीत बाहेक मेगु छुं पेसा छुं हे मदु। मात्र संगीत जक। उलि 18 वर्ष जक जिं चाहिँ व व्यवसाय याना। मंगलय् पसः तयाः 18 वर्ष। हजुर। 18 वर्ष याना लिपा त्वःता। अनं बाद संगीत, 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 संगीत। जि मंगलय् पसः तःसां नं सुंक मच्वना। संगीतय् जुयाच्वने हो। रेडियो नेपाल छिसं व व्यवसाय चाहिँ नि गुलि वर्ष तक यानादिया? 18 वर्ष। 18 वर्ष यानादिया। 18 वर्ष जूबलय् चाहिँ लिपा नेपाल सरकारया छुं अप्ठ्यारो। हजुर। मंगलय् चाहिँ फुटपाथय् पसः तल कि चाहिँ टुरिस्ट डिस्टर्ब जुल धइगु खँ वयाः चाहिँ पसः चाहिँ बाध्यतां त्वःते माल। व्यवसाय त्वःताः हानं छि चाहिँ नि संगीतय्, संगीतय् लुँ। उबलय् नं संगीतय् छि जुयाच्वंगु। निरन्तर, निरन्तर। निरन्तर। आः तक चाहिँ नि थौं तक संगीतय्, गुखुन्हु जिं संगीतय् पलाः तया, अबलय् निसें थौं तक जिगु पलाः संगीतय् मदिउनि। मदिउनि, हजुर। दी नं मखु, जिं दिके नं मखु। गुबलें मदीमा जिमिसं चाहिँ नि, जिमि सुभाय् छिगु लागि दया दु। अले संगीत ला संगीत, झीसं चाहिँ नि न्हापा न्यना वयातःगु संगीत र आः न्यनाच्वनागु संगीत चाहिँ नि आः र न्हापाया संगीतय् चाहिँ नि छिं छु फरक महसुस यानादिया? न्हापाया संगीत ला झीसं चाहिँ नि न्यना वयातःगु पुलां पुलां म्येत ला झीत आः तक नं यः नि व म्येत। व आत्मरञ्जन म्ये का हो। न्हापाया संगीत आत्मरञ्जन, हजुर। आः थौंकन्हय्या चाहिँ संगीत त मनोरञ्जन का। हजुर, हजुर। थौंकन्हय् म्ये न्यंतले स्वतले जक का। थौंकन्हय् चाहिँ मिखाया संगीत जुल नि आः। हजुर, आः ला थौंकन्हय् स्वयेगु नं जुल। न्हापा न्यँ जक न्हापा चाहिँ करुण संगीत। हजुर। उ न्हाय्पनं नं न्यनेमाः, नुगलय् छ्वयेमाः। हजुर। दिमागय् थानाच्वनीगु संगीत न्हापाया। हजुर। आःया म्ये झट्ट वइ, वयेधुन चारन्त मिखाय् लाइ, मिखां स्वइ, न्हाय्पनं त्वःता छ्वइ। अवश्य नं थ्व ला। उलि फरक। यक्व मदु हे धयाः ला धाये मिले मजू, तर भचा भचा दु, तर अप्वःस्यां चाहिँ नि, अप्वः चाहिँ नि अथे खने दु। जब संगीतय् स्वयेगु दइ नि, स्वयेगु दइ जुनिसारे छु धाःसा अन विवाद, न्हाय्पं व मिखा विवाद जुयावन नि। हजुर। छगू जक ज्या यायेमाःगु अंगं चाहिँ नि निगू निगू ज्या निगू निगू ज्या यायेबलय् हजुर। ज्या स्यन। अय्जूगु कारणं धायेबलय् चाहिँ नि छिसं थ्व धयादी च्वनाबलय् चाहिँ नि, थ्व यदि संगीतय् आः नं भिडियो मदु जूसा चाहिँ नि आः वयाच्वंगु गीत संगीत नं न्हापा थें अझ बांलाइ। बांलाइ। अवश्य बांलाइ। छाय् धकाः धाःबलय् उ ला न्हाय्पं नं बीमाःगु नि। आत्मायात ज्वंकेमाःगु संगीत नि। न्हापाया गुलि नं संगीत त दु, म्ये त दु। हजुर। आः न्यंबलय् नकतिनि दय्काः अवश्य नं न्यंकू थें च्वनी का। थ्व ला अवश्य नं। आः थौंकन्हय् म्ये अय् जुइ मखु का। शब्द शब्द भचा न्यनेत थाकु थाकु। अले लय् त न्यंसां नं लय् नं भचा गथे गथे छु। हजुर। आः फिल्मय् बसिबसि ल्वाःसां जुइ धुंकल, न्ह्यागु हे जूसां जुइ धुंकल, न्ह्यागुसां ध्यबा दत कि कलाकार जुइ जमाना का थ्व। थ्व ध्यबा दत कि कलाकार जुइ जमाना धकाः धयादिल छिसं। थ्व पक्कै नं थौंकन्हय् अवस्थाय् ला खने दयाच्वंगु चिज जुल। सुइके ध्यबा दु, उइके चाहिँ नि गला मदुसां चाहिँ नि थःम्हेस्यां ध्यबाया पावरं चाहिँ नि म्ये हालाः चाहिँ नि थः छम्ह कलाकार धकाः थःत प्रतिस्थापन यानाच्वंगु अवस्था थौंकन्हय् दु। हजुर। अज्याःपिन्त चाहिँ नि छिसं छु सल्लाह सुझाव बियादी? जिं व कलाकारपिन्त चाहिँ यदि वइके हालियो क्यापेसिटी मरु खःसा हाले मते। दालाय् च्वंगु स्वां माः छफ्वः छफ्वः कयाः माः हनाः हाले माल धकाः छाय् म्ये हालियो? हजुर। छकलं सरर हाले फःसा व का कलाकार। वं हाली का। हजुर। अथेंबलय् चाहिँ कम्प्युटर न्ह्यागु नं याये ज्यू। छगू थ्व हे खः। छकः सल्लाह हालाः न्हापा चाहिँ नि, झीसं चाहिँ नि रेकर्ड यायेबलय् लाइभय् जम्मा बाजं थाइपिं निसें कयाः म्ये हालीपिं निसें कयाः जम्मा छथाय् च्वनाः चाहिँ नि महिनौं प्र्याक्टिस यानाः छपु म्ये रेकर्ड यायेगु लागि चाहिँ नि महिनौं प्र्याक्टिस यानाः जम्मा च्वनाः चाहिँ नि उ किसिमं रेकर्ड जुइ। आः थौंकन्हय् वयाः चाहिँ नि बाजं थाइम्ह सु खः, म्ये हालीम्ह, म्ये डुएट म्ये जुल धाःसा चाहिँ नि म्युजियम सु खः, अय् अवस्था दु मला। अय् अवस्था बारे छिगु छु धारणा दु? जिपिं ला अय् संघर्ष यानाः हाला वइपिं जुल नि। जिमित आः नं लाइभ हाले धाःसा उथें न्ह्यागु आनन्द मेगु दइ हे मखु। लाइभ हाले तसकं आनन्द वः ले। हजुर। बल थाकु लाइभ हालेगु। छम्हेस्यां स्यंकल कि दक्व यानाः च्वंथें क्वथें हाले माल। दोहोरे यानाः। हला? हजुर। व साह्रै हे न्ह्याइपु, व म्ये हालेगु, अले फुक्क सतर्क भोइस न्ह्याच्वना नि। हजुर। खिटिक्क स्यंकल थःम्हं दुःख सी। हजुर। थाइपिं नं उलि हे सजग जुयाच्वनी, हालीम्ह नं उलि हे ठीक जुया, जम्मा कसै जुयाच्वनी का। वारय् वनीपिं कसै जुयाच्वनी का इपिं। आः थौंकन्हय् वनीपिं फुक्क व छु हो छु का। चिनपिं खात थें हाः वनीपिं नं लागर लुगर, थाइपिं नं लागर लुगर, थाइपिं नं दां काये नुके, नु, नु, नु। अस्ताय् थात, अन्तराय् थात, थाय् च्वन चाहिँ, काका नु, नु, गा, पेस या, पेस या धकाः धयावन। हजुर। तर व बाजं थासं च्वन कम से कम दां पुरा कासें ला पुरा थाना वने माल नि। हजुर। म्ये छपु थाये माल नि। हजुर। छाय् पेस या हो? हजुर। त थन चाहिँ रेकर्डिङ याइपिं नं छगू कमजोर, पेस यात कि अःपु, तुरन्त सिधल। इमि नं अःपु, इमित नं अःपु, निखें अःपुगुलिं थ्व ज्या न्ह्यःने वन, तर रस मरु। न्ह्यागु हे जूसां चाहिँ नि, छगू चिज चाहिँ नि, थौंकन्हय् टेक्नोलोजीं छु यात धाःसा चाहिँ नि, न्हापा जूसा चाहिँ नि, जम्मा छथाय् च्वनाः यायेमाःगु अवस्था। आः वयाः चाहिँ नि, व अवस्था मन्त। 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 छम्ह वयाः चाहिँ छगू ला फाइदा जू दु नि ला? छगू फाइदा चाहिँ च्वन। फाइदा चाहिँ च्वन, तर फाइदा मखु। तर छगू हिसाबं ला कलाकारया लागि ला छगू रियाज हे मरु किसिमं जुल। कलाकारया लागि ला दुर्भाग्य खः। अले अथे चाहिँ थौंकन्हय् थुलिमछि रेकर्ड याःगु थाय् पिहां वल नि। हजुर। रेडियो नेपालय् रेकर्ड त फइ मखु। गुलि नं थ्व रेकर्डिङ पिने जुयाच्वंगु थें उके आवाज च्यां, च्यां, च्यां वइसा रेडियो नेपालय् चाहिँ गुलि नं जुयाच्वंगु म्ये, आः अन नं चाहिँ रेकर्डिङ जू। रेडियो नेपालय् दुने नं ट्र्याक सिस्टमं चाहिँ रेकर्डिङ जू। अन च्वंगु बेस हे मेगु जुइ का रेडियो नेपालय्। हजुर, बेस हे मेगु का। व चाहिँ नि छु कारणं यानाः चाहिँ नि व झी पिने र रेडियो नेपालय् चाहिँ नि उलि फरक जू खः? अन दुने च्वंगु मेसिन हे अज्याःगु, जापानिज मेसिन त। ए, खः, खः। जिं न्यनातया अनुसार ला व मेसिन चाहिँ नि नेपालय् हे छगः जक दु। छगः जक। अय् मेसिन चाहिँ नि उथें न्ह्यागु मेसिन चाहिँ मेथाय् गनं नं मरु। उकिं अनया क्वालिटी मेगु हे जुइ। हजुर। पिनेया क्वालिटी मेगु हे जुइ का। धायेबलय् रेडियो नेपालया क्वालिटी चाहिँ नि, रेकर्डिङ याःगु क्वालिटी चाहिँ नि आः तक नं चाहिँ नि मेन्टेन जुयाच्वंगु दु। दु, दु। हजुर। तर छु धकाः धाःबलय् रेकर्डिङ याइपिं चाहिँ पिने च्वंपिं चाहिँ अन च्वंपिं सायद मजुया खः ला, मरया खः ला, गय् जुया खः, व झीसं मस्यू। छिसं धायेत सन्दीगु चाहिँ नि, व छु मेसिन चले याये मसःगु सम्बन्धी? छु खः, व झीसं मथुल। हजुर। तर अब पिनेया चाहिँ अप्वः भचा चाहिँ बांलाः खनेदया वयाच्वंगु धइगु हे भचा मेसिन ल्हाःचा बसय् जूगु कारणं यानाः खः ला धइथें च्वं का। ए, ए। तर रेकर्डिङ चाहिँ अन्तिम मेथाय् बांमलाः का। छिसं वरिष्ठ संगीतकार, रचनाकार नाप नाप गायक, छिसं थःगु सफू नं चाहिँ नि निगू स्वंगू पिकानादी धुंकल। व सफूया बारे चाहिँ नि छुं धायेगु दःसा धयादिसँ ज्यू। जिं खास थ्व ज्ञानमाला भजन त गन गन चाहिँ दीति दीति च्वंथाय् जिं निथाय् प्यथाय् वना, भजन स्यं वना। हजुर। स्यं वना चाहिँ गन चाहिँ हिन्दू भजन, गन ज्ञानमाला भजन, अथे भजन मरित मरित च्वंथाय् वना जिं भजन स्यं वनेगु का। हजुर। उही सिलसिला वया जिं चाहिँ 2052 सालय् भक्तपुर दीपंकर ज्ञानमाला भजन स्यं वना। हजुर। अन जिं 13 महिना थः अन हे च्वना। 13 महिना अन हे च्वना स्यना वया। हजुर। व भजन आः तक म्वानाच्वंगु दनि। आः थौंकन्हय् चाहिँ मैयापिन्सं भजन याः यानाच्वन खने अन। हजुर। बांलाक। निरन्तर जुयाच्वंगु। निरन्तर जुयाच्वंगु दु। अले अथे थें तुं हानं 59 सालय् थिमि। हजुर। चपाचो धइगु थासय् गणेश मन्दिर। अन भजन दिथि दिथि च्वनाच्वंबलय् मस्तय् मस्त 8, 9, 10, 12 वर्ष तक दुपिं मस्तय्त स्यना वः। हजुर। व मस्तय्त छगू ग्रुप स्यना। थुदंगः चाहिँ थाय् थासय् यक्व स्यना वना का। हजुर। स्यना लिपा चाहिँ किताब नं पिकना, अन भक्तपुरं नं पिकना, थिमिनं नं पिकना। अले जिं नं मेगु चाहिँ निगू प्यंगू चाहिँ पिकाये धुन। उ पिकनागु मध्ये नं छगू चाहिँ छगू थ्व हे नं जुल। आसन प्रभुको वन्दना पाहुँ। थ्व चाहिँ नि भजनया भजनै भजन का थ्व। ए, सफू। अले आः नं चाहिँ प्रेसय् वनाच्वंगु पति छं छन्त हे खंकी। 66 सालय्, के, 76 सालय् पिहां वइ थ्व। मतलब चाहिँ नि आः थ्व पिहां वयेगु पति प्रक्रिया दु। प्रक्रिया लानाच्वन। हजुर। अले 77 सालय् हानं मेगु स्वंगू किताब सकलं पिकायेत हानं व नं प्रेसय् छ्वयादियागु दु। हजुर। स्वंगू किताब सकलं पिकाये व। प्रेसय् छ्वयादियागु दु। अथे हे तुं जिं अले मेगु मेगु आः वयेत्यंगु पति सफूत नं चाहिँ नि मतलब भजनया जक खः कि? थ्व भजन हे। थ्व हे छं छन्त हे खंकी। न्हापा छगू अले आधुनिक छगू जिं पिकाये धुन हानं मेगु पति। हजुर। फाटेको मन। फाटेको मन। नेपाली भाषा। नेपाली भाषा। हजुर। अले अन बालगीत। हजुर। थुकथं चाहिँ पिकनागु दु जिं। व चाहिँ आँखा खोलिदेऊ, निर्वाण नै मेरो देश। आः थ्व पिहां वये मानिगु नेपाल भाषाया रामायण, गीतिकाव्य, सिराचे गिरहतया गीतिकाव्य। हजुर। थुपिं थुपिं पिहां वये मानि। अले थ्व जिं थ्व भजनत पिकनागु पति छकलं थ्व चाहिँ नेपाल मण्डलपाखें विमोचन यानागु पति का। हजुर। प्यंगू छखा छन्हु हे पिकनागु का चाहिँ। हजुर। पूर्ण पृथ्वी, शरणागत छु, धरती जलिरहेछ, अधुरो धुन। हजुर। थ्व प्यंगू छखा छन्हु हे विमोचन यानागु। थः हे छम्ह स्वयं संगीतकार, गायक, रचनाकार जूसां तक नं थःत मेपिं यःपिं दइ नि, संगीतकार हे थ्व यः, गायक हे थ्व यः, रचनाकार हे थ्व यः धयाः यःपिं सुं दु? यः मयः स्वयेत धाःसा संगीत तसकं नाइसे च्वं। ग्वार ग्वार मतिं संगीत। फुक्कसियां संगीत यइपुसे नाइसे च्वंगुलिं द सकलें यः। व सकलेंया भिडय् चाहिँ नि द अतिकं हे यःगु पति, आपाः यःगु पति धयागु नं दइ नि। द ला बराबर हे। झी थुलिमछि थन च्वनागु दु। मनूतय्‌सं हे थःथः रूप, मनूया रूप कयाच्वना धयाः नि, जिं ला छगू जक रूप कनाच्वनागु दु। मनू धइम्हय्‌सिया रूप कयाच्वना धाःबलय् लःया रूप कयाच्वं। लखं छु रूप काइ? झी मनूतय् रूप लः खः। लः थें, व थें तुं चाहिँ संगीतया रूप नं लः हे खः। सःम्हय्‌सिया सःथें तइ, मसःम्हय्‌सिया मसःथें तइ। न्ह्यागुसां लसय् ला हन नि। तालय् ला हन नि। हाल हाल नि। धाःसा उइत उ बांलाः, थ्व बांलाः, उ बांलाः छाय् यानाच्वने? हजुर, व नं अवश्य खः। छितः चाहिँ नि थ्व संगीत ख्यलय् लगे जुयाः गुलिसं ल्वःमनी मखुपति अय् छुं खँ दु? दु, दु। थ्व 2027 सालया खँ ला। थ्व स्वयां 50 वर्ष न्ह्यः। हजुर। झीथाय् कुति सःगुलिं प्याखं स्यनागु, दबू प्याखं। हजुर। उ दबू प्याखं यानाः थथे नं जुइफु। थथे नं जुइफु। जुइफु। हजुर। प्याखं स्यनाः लिपा व दबू प्याखं प्यदुनिया 15 मिनेट बाकि दनि। हजुर। तले कलाकारतय् नयेमाःपिं नयाच्वन, मेकअप यायेमाःपिं मेकअप यानाच्वन। जि स्टेजय् वयाः मिले यायेमाः मिले यानाच्वनाबलय् जि निनिया काय् दाजु वयाः इसारा यात। उ टाइमय् जिं छु स्यू धाःसा जिगु तःधिम्ह काय् चाहिँ बिरामी जुयाच्वंगु धकाः जिं स्यू। तःधिम्ह काय् बिरामी जुयाच्वंगु। तःधिम्ह काय्। त दाइके ठ्याक्क छ्यनय् स्वयेबलय् छ्यनय् तपुलि मरु। तपुलि उलि संकेत क्यनी न्हापा। नेवाःतय् संस्कार हे। अले वनाच्वंगु धकाः जिं इसारा याना। दाइ ल्याहां वन। जिके ध्यबाया नामं पुसा हे मरु। छेँय् काय् सी धुंकल। ध्यबाया नामं पुसा हे मरु। हजुर। अले तले वना, निर्मातायाके न्यना, उइके नं मरु। प्रत्येक कलाकारके न्यना, सुइके ध्यबा मरु। लास्ट छेँय् वनाः ज्या याये मजिल। अले जि थथे कार्यक्रमय् म्ये हाः वनाबलय् छम्ह राणानीं नं द घडी छगः बियाहःगु दु। नारी घडी 10000। व घडी दुने चाहिँ हिरा निगः दुगु धयाः जिं मस्यू। हिरा निगः दुगु जुयाः चिचिगु घडी। व घडी 40 रुपियाँ दामं बरः तयाः, 40 रुपियाँ दां हयाः, काय्‌या लासत बागमती यंकाः, बागमती यंकाः दागमती बिया, दागमती बियाः काय् अन चाहिँ दनदन च्यात, जि सरासर वयाः दबू हार्बिन थाय् प्याखं पिहां वया। हानं चाहिँ नि व अन च्वंगु ज्याझ्वः सुरु जुइगु स्वयां पहिला छि चाहिँ नि छेँय् झायादियाः काय्‌यात चाहिँ नि काय्‌यात यंकाः शंखमूलं थ्यंकाः दागमती बिया, दागमती बियाः सिधा दबुलिइ थाहां वयाः हार्बिन थाहां वया नुगः जिं। अन काय् दनदन च्यानाच्वंगु दु, थन हार्बिन जिं च्वयाच्वया थानाच्वंगु दु। लिपा प्याखनय् ज्वकचातय्सं न्हीकल, उखुथुइक जूबलय् काय् सीवन, ल्वःमन। तले थाहां हानं कलाकारत फुक्क मिले जुयाः नयेनी याःबलय् जिं नं नयेनी हे यात तिनि। अले लिपा छेँ सरासर वन। न्हापा लिपा थ्यंत मचा गोड्या जिं न्यनाबलय् उला चाहिँ छगू म्ये घ्यः लुइ थ्यंत जुल। थथे नं संगीत क्षेत्रय् जुयाः चाहिँ थुलि तक नं जुल जितः। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा पलख हाकनं दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा हाकनं ल्यंदनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख सर्ट कमर्सियल ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् हाकनं छकः दिपा लिपा लसकुस दु छिकपिन्त। थौं मू पाहां कथं ज्याझ्वलय् ब्वनागु खः रत्न बेहोशीजु। अले छम्ह ला झी कलाकार धइपिं राष्ट्रया गहना धकाः धायेगु याइ। हजुर। राष्ट्रया गहनातय्त चाहिँ नि राष्ट्रतय्सं, राष्ट्र चले यानाच्वंपिन्सं चाहिँ नि गुलि तक व गहनाया उपति चाहिँ नि स्वः गहनापिन्त चाहिँ नि। थन ला गय् धकाः धाल धाःसा छगू कार्यक्रम यायेत कि का कलाकारत मुंका यं। मुंका यंकल, व बजारय् आलु न्याये थें तुं का। जब कार्यक्रम सिधइ, कार्यक्रम याये धुंकाः ध्यबा कायेत गुलि थाकुया नि। अके थन झीगु देशय् कलाकारपिनिगु लागि सरकारं छुं याःगु धइगु चाहिँ आः तक जिं चाहिँ मखनानि का। हजुर। छाय् थःत नं मयानि। हजुर। अय्जूगु कारणं चाहिँ जिं याः धकाः धाये नं मफुनि का जिं। याः धकाः धाये मफु। धाये मफुनि। दं याःगु खःसा, याःगु हे खः धाये माल जिं। धाये छिंगु चिज जुल। मखु ला। झीसं चाहिँ नि आः थ्व थ्व अवस्थाय् चाहिँ नि कलाकारतय्त चाहिँ नि सरकारं नं मस्वः चाहिँ नि उखें थुखें सुनां मस्वयाच्वंगु टाइमय्, सरकारं चाहिँ नि थुके ध्यानाकर्षण यायेत झीसं, मतलब झीसं धाये मतलब कलाकारतय्सं चाहिँ नि गय् कदम चाले याःसा जिं थें च्वं छिगु बिचारय्? थ्व अन थ्यंक नं झी मवनी। छाय् धकाः धाःबलय् नेवाः नं नेवाःत मस्वः धाःसा सरकारं स्वइगु खँ। गुले नेवाः नं नेवाःतय्त स्वइच्वंगु पति। खुता ताना थन धया चाहिँ म्ये हां हां थन चाहिँ सीन, आः गुलि वर्ष म्वाइ धया आः। गुलि वर्ष म्वाइ धया, हानं फुर्ति फार्ति यानाः म्वाःसा म्ये 20 वर्ष म्वाइ का। थौं तक ला छुं मरुनि धकाः धाल धाःसा सरकारं मस्वः, धापलक थःम्हं स्वये सय्के माल नि। हजुर। नेवाः नं नेवाः ख्वाः स्वये सय्के माल नि, ग्वाहालि याये माल नि, तर मयाःनि धाःसा सरकारया ख्वाः छाय् ताके यानाच्वनेगु? झी सरकारया ख्वाः न्ह्याम्ह संसारं हरेक ज्या सरकारया ख्वाः जक ताके याःगुलिं पानाच्वंगु नि। धापलक थःम्हं थः ख्वाः स्वये सय्के माल का। हजुर। आः जिं अखुन्हु छपु रेडियोया चाहिँ म्ये न्यना, एफएमया। थुलि जक बढाइ चढाइ यानाः खँ ल्हात। व कलाकार वइत चाहिँ याःगु पति। गुलि जक बांलाःम्ह कलाकार जुइ थ्व धयाः चाहिँ ठ्याक्क बिचाः याना लिपा म्ये न्यनाबलय् चाहिँ न्हाय्पं झ्यातुइ च्वं। धाःबलय् वय्कःपिनि अजौ ढंगं थः मनूतय्त थस्वयेत सनी याइ। हजुर। त झी नेवाःतय् थाउँ त्याःम्हय्सित क्वकायेगु। छु नि छु का, सुनां सुयात स्वः वये मरु। परवाह मरु। गां धाल धाःसा रत्नदाइनं म्ये हाः तसकं बांलाः, तसकं बांलाः धाइ, उखे खँ स्वये धुंकी, वं छु धाये माः धयाः वने धुंकी। अले छुं आः छगू न्हू क्यासेट पिकायेत्यन, उइत भचा ठ्याक्क ग्वाहालि यानादिसँ धकाः धाःसा सुनां याये ला धयाः विश्वास हे मकाःसां ज्यू। हजुर। थथे गुबलय् थाहां वइगु दे? हजुर। तामाङपिनि स्वयादिसँ, गुरुङपिनि स्वयादिसँ, मगरपिनि स्वयादिसँ, गज्याःगु जमघट। छम्ह कलाकार थकायेगु लागि गज्याःगु याइ इमिसं। हजुर, अवश्य। लाखौं लाख चन्दा बी। हजुर। झी नेवाःतय्। नेवाः ख्यलय् अय् चाहिँ नि। ओके। थ्व मयाः, व मयाः धकाः चाहिँ राष्ट्रयात जक चाहिँ दबाब बियादीम्ह खँ पति मखु कि, न्हापालाक थःम्हं थःगु ख्वाः निं स्वये सय्‌की। यदि नेवाः नं नेवाःयात चाहिँ मस्वल धकाः धाःसा न्हापालाक मेपिन्सं सुनां स्वइगु ले? ओके, नेवाः नं झी छवाः जुइमाल। हजुर। थें च्वं का जिं स्वयेबलय्। छिगु जीवनय् छितः रत्न बेहोशी धकाः म्हसीकूगु म्ये ला छिसं थ्व काय्‌मचा ल्याय्‌म्ह जूगु। हजुर। थ्व हे खः नि ला? थ्व स्वयाः न्ह्यःने म्ये यक्व हे दु। वास्तविकय् वया, आः वया थ्व चाहिँ, थ्व छपु जुल। नं वया राजमहलय् न्ह्याइपु बजारय्। हजुर। थ्व निपु म्ये चाहिँ नि? थ्व निपु म्ये जनमानसयात यक्व हे भिजय् जुल का। जनमानसया नुगलय्। अय्‌जूगुलिं चाहिँ परिचित म्ये धइगु थ्व जुल। थ्व म्ये छिसं छितः म्हसीका बीगु म्ये त जुल थ्व राजमहल, अन वया चाहिँ नि काय्‌मचा ल्याय्‌म्ह। थ्व काय्‌मचा ल्याय्‌म्ह धाःपति चाहिँ नि, छिसं च्वया नं छिसं हे दिउ, लय् नं छिसं तयादिउ, हाला नं छिसं हे दिल। थ्व म्ये चाहिँ नि, झीगु समाजय् चाहिँ नि हरेक छेँय् चाहिँ नि जुयाच्वंगु समस्या थें च्वं। थ्व म्ये चाहिँ नि गय् मोडय् वयाः चाहिँ नि, छिसं सिर्जना यानादिया? थ्व प्रत्येक छेँय् छेँय् ल्वापु जिं यक्व खना जिं। थ्व ब्याहा यायेगु क्षेत्रय्। मेबलय् स्वयाः नं थ्व ब्याहा यायेबलय् चाहिँ भचा खर्च अप्वः वनी। अले जिं चाहिँ बिचाः यानागु छु धाःसा स्वथाय् छेँ नं विकराल मवयेमा। थःगु अवस्था स्वयाः जक ज्याखँ यायेमा धइगु बिचाः तयाः थुइत सिर्जना यानागु खः। तर थौं तक नं मजूनि। झन झन तःजः जुयाः जक वनाच्वंगु दु। मखु ला? थन खः। आः छु सी भ्वय् तक हे पार्टी प्यालेसय् न्यायेकेगु जमाना वये धुंकल धाःसा थ्व ब्याहा भ्वय् ला गन त्वःती धया। छेँय् सुइमा, बुँय् सुइमा, यःयःगु सुइमा, का न्यायेकि, न्यायेका वनी वा। व कन्हय् व दुःख ला बाकी दनि, दया दनि का व चिज। छि छम्ह वरिष्ठम्ह कलाकार जुयाः चाहिँ नि, छम्ह न्हूपिं वःपिं कलाकारपिंके छम्ह या चाहिँ नि पुलांम्ह कलाकार धाये। छम्ह कलाकारके चाहिँ नि दयेमाःगु गुणत दइ। हजुर। व गुणत चाहिँ नि छिं स्वयेबलय् छम्ह कलाकारयाके छु छु गुण दयेमाः थें च्वं? दक्वसिबें न्हापा गुरु धइम्ह सु? हजुर। गुरु धइम्हय्सित नुगलय् तये फय्के माल। अले व गुरुं धाःगु पालन याये फय्के माल, रियाज याये माल। गुरुं स्यंपति रियाज मयासें मेमेगु मे रियाज यात धकाः धाल धाःसा व गुहालतं चाहिँ न्हापा न्ह्यःने लाये फइ मखु। हजुर। झी धाइबलय् न्हिपय् धाइ, खास चाहिँ धायेमाल धाःसा न्हिपय् त लिपय् धायेमाः थें च्वं, जिं स्वयाः ल्यूने च्वं। ल्यूने च्वं ज्या। ला? हजुर। झीसं चाहिँ धाइबलय् न्हिपय्, न्हिपय् धाइ नि। न्ह्यःने लाःगु मखु, ल्यूने लाःगु। ल्यूने लाःगु। उत चाहिँ लिपय् धायेमाः थें च्वं। लिपय् जक जुयाः वया जिन्दगी पार जुयावनी। ओके? धात्थें न्हिपं जुयावनी खःसा चाहिँ थः न्ह्यःने वने फइगु ज्या गुकथं खः ले? छु याःसा? गुरुया साथया चाहिँ नि एकदम आवश्यकता जुइ। गुरु ज्ञान मदय्क ला चान्स हे जुइ मखु, वइ मखु। गुरु धइम्ह उलि च्वय् लाइ। ओके? गुरुया, बौ नं गुरु, तुय्‌बा नं गुरु, वैद्यबा नं गुरु, गुरुबा नं गुरु। थ्व प्यम्ह बाःपिं ला दु नि। थ्व प्यम्ह बाःपिन्सं चाहिँ गुबलें नं मखुगु खँ स्यनी मखु। भिंगु चाहिँ बांलाः बांलाः जक ज्ञान स्यनी। हजुर। थथे चाहिँ महापुरुषतय् खँ न्यने त्वःताः माःमाःथाय् जुल धाःसा व गुलि न्ह्यःने वनी ले? लिपय् जुइ ला कि न्हिपय् जुइ? छिसं धयादीगु अनुसार चाहिँ नि छम्ह कलाकारयाके चाहिँ नि दक्वसिबलय् तःधंगु गुण दयेमाःगु चाहिँ नि गुरुया उपति अनुसरण याये फय्के माल। अनुसरण याये माल। हजुर। अले आज्ञाकारी जुइ माल। हजुर। उलि मजुल धाःसा छुं हे ज्या सफल याये फइ मखु। अले झीगु थ्व संगीतया ख्यलय् चाहिँ नि न्हून्हूपिं नं थौंकन्हय् वयाः यक्व कलाकारत, हजुर, जन्मे जुयाच्वंगु दु। मतलब चाहिँ नि यक्व कलाकारत चाहिँ नि झी थ्व संगीत ख्यलय् दुहां झायाच्वंगुपिं दु। व न्हू कलाकार वयाच्वंपिन्त छिगु उपति छुं सल्लाह सुझाव दःसा धयादिसँ। सल्लाह सुझाव मरुपति मखु, दु। नकतिनि थ्व हे खँय् नं स्वाः। जिं स्वयेबलय् थ्व बजारय् आलु न्याः वने थें जुयाच्वन थ्व कलाकारत थौंकन्हय्‌पिं नि। दां दत कि कलाकार जुइ, रियाज हे याये म्वाः, सय्‌कः वने हे म्वाः, छुं हे याये म्वाः। खल्ति ध्यबा घाना वंसा तुरुन्त कलाकार जुइ, मिसिन नं अजः अजः पिहां वःगु दु। थछ्वयेगु ला कि क्वछ्वयेगु? थथे थथे चिज चाहिँ पिहां वःगु कारणं यानाः कलाकारत थौंकन्हय् पिं कलाकारतय्‌के गुलि दयेमाःगु चिज चाहिँ दक्षता खः, व चिज उलि दुथें मदया। अय्‌सां नं छम्ह निम्ह कलाकारपिं चाहिँ थथे थथे सशक्त कलाकारपिं नं पिहां वःगु दु। हजुर। फुक्क चिज व याना जक सही, हजुर, फइ मखु। हजुर। द्यवं ब्यूगु कला नं दइ। हजुर। अय्‌पिं सशक्त जुयाः पिहां वःपिं नं दु। छिसं चाहिँ नि नेवाः संगीतया ख्यलय् चाहिँ नि न्हापा व आः याबलय् चाहिँ नि झी थ्व नेवाः गीत संगीतया उपति सन्दर्भय् चाहिँ नि न्हापा व आःया नेवाः संगीतय् चाहिँ नि छु फरक खनादिया छिसं? न्हापा इलय् इलय् हालेगु म्येत दु का। महिना महिना पिसे हालेगु म्येत दु का। हजुर। आः थौंकन्हय् महिना महिना म्येत नचुक स्यंकाः त्यात्या यानाः न्हू न्हू ढंगं दय्‌केगु चलन दु का। हजुर। आः मोहनी सुनां बचि बचि स्यंकाः म्ये मेगु लय् तयाहइगु। असार म्येसं बचि बचि स्यंकी म्ये मेगु लय् तयाहंकी। हजुर। अज्याःगु कलात्मक म्येत त्यात्या याइगु स्यंका छ्वइगु। हजुर। थ्व ला छगू विकृति हे। विकृति। झी पूर्वजपिन्सं गुलि जक मेहनत यानाः दय्‌का वंगु लय् त व। अवश्य नं। मोहनीबलय् व धुन छकः थाका हइबलय् नुगः नं सिल आनन्द व। अवश्य व नं। मौसमय् अय् जुयाच्वनी। असारय् धाये छिसं रोपनी। असार दा। सिनाज्याय्। अन वया चाहिँ थ्व टाइमय् चाहिँ नि घाटु राउप्ति। समय समय झी नेवाःतय्‌सं सिजन अनुसार यो। झी पूर्वजपिन्सं दय्‌का वंगु खः। तर व चिजं गुलि तक थाय् काये धुंकल। हजुर। आः वया झन झन विकृति जुजुं वनाच्वंगु दु। आः यो चाहिँ स्यंजक स्यंकेगु का। थ्व विकृति रोके यायेत छिगु विचारय् चाहिँ नि छु याःसा चाहिँ नि थ्व विकृति झीसं चाहिँ नि न्यूनीकरण याना यंके फइ? थ्व छु याःसा जुइ धकाः धाःबलय् भगवान बुद्ध छम्ह जक जि बुद्ध धयाः संसार न्ह्यःने वयाः छु याये फइ? हजुर। व बुद्धं छुं नं याये फइ मखु, व ला छम्ह प्रमाणिक रूपय् जक दनाच्वंम्ह पति का। संसारय् गुलि नं दुपिं चाहिँ मनूत खः, व फुक्क बुद्ध जूसा तिनि शान्ति दुहां वइगु। झीसं मालाच्वना गुलि नं चिज दु, फुक्क थन दुने दु नि। हजुर। शान्ति नं दु थन, क्रान्ति नं दु थन। हजुर। थन दुने मरु चिज छु दु? संसार अथे जुल। संसार छु हे मन तक, मन तक का। झीसं बांलाःगु कायेगु, बांमलाःगु कायेगु इत्यादि सम्पूर्ण मन तक जक दइ का। मनं क्वहां वंसां मन द, थाहां वंसां मन द। उकिं संसारय् बांलाःगु यायेगु नं मनं याइगु, बांमलाःगु याइगु नं मनं याइगु। नेवाः संगीत ख्यःयात उत्थान यायेत गयो पाइला चाले यायेमाली जुइ? जस्तै छपु म्ये चाहिँ साप हे चले जूपति म्ये थौंकन्हय् सिरसाया हेकुं धाःपति म्ये छपु। उ म्ये हालातःगु ताल ताल त स्वर। मिजंतय्सं नं हालातःगु दु उ म्ये। कभर सङ ल्याः याःगु मखु ला। थौंकन्हय् ला खुब। न्हापा ला सिरसाया हेकुं धाःगु हे छु हो? अर्थ हे मथूनि। उ खने थुइके माल का। सिंखोलाया रंगचा, छिनातःगु कापःचा धाः, उकिया अर्थ छु? उ अर्थ हे मसीक म्ये जक हाःजुयां ला मिले मजुल। हजुर। छुं नं चिजया अर्थ दइ का। उ अर्थ थुइकाः जक बांलाक हाले माल का। उ अर्थ थुइकाः हालेबलय् उ म्येया स्वाद हे मेगु जुइ। मिठास मेगु पिहां वइ, फिलिङ्स पिहां वइ। आः थौंकन्हय् ला ह्वाय् ह्वाय् र ह्वाय् ह्वाय् जक यानाः म्ये हाली, छु धाः, छु धाः। न्हापा स्वयेबलय् आः यक्व हे विकृति खनेदत झी संगीत ख्यलय्। आः कपाः स्याः का। म्ये धइगु चिज न्यनेसाथ चाहिँ मुटुंनिसें कयाः न्हिपु थ्यंक आनन्द जुयाः वनेमाः। उ अय्लाः गुलितय्सं त्वनीपति, उ मिखा वालना कंपति, अय्लाः थें तुं सल्ल त्वनेसाथ सल्ल थीमाः। आः ला उ म्ये झ्वाट्ट रेडियोलय् वयेसां दिमागय् क्वायो डियाङ, डियाङ मिखा अखुन भ्वखाय् वःबलय् दिं, दिं मिना वइ न्हिपु। छु न्यने थ्व म्ये? बल्ना। का टिभी वःसा स्यां स्वयेत बाह्र गेना छु खेल खतम। न्हिपु जक गोलमाल छन्। हजुर। छु धाःसा, उ शब्दत गु ढंगं बीमाः उ लय् नं मन्त। मन्त। गु ढंगं बीमाः वाद्यत खः, व नं मन्त। खालि ढिस ढिस, नकल ढिस ढिस। ग्वार ग्वार पुइक नकल नकल। छि संगीतय् लगे जुयाः चाहिँ नि गुलि तक सन्तुष्ट जू? जि तसकं सन्तुष्ट नि, धया नि। थुलिमछि नेवाः जगतय्‌पिं, झी चाहिँ बाज्या, बराजु, तबा, तमापिं, सम्पूर्ण तःकेहेँपिनि चाहिँ नुगलय् जि च्वनेत सफल जुइ फत। हजुर। जिं न्हाचः धया, थ्व जिगु ला तःधंगु सम्पत्ति। लोकय् जिगु सम्पत्ति। हजुर। यदि लोकं जितः चाहिँ उलि घाना मतःसा, जि दइम्ह उलि हे तन्नुंकुल का, रत्न बेहोशी धाःम्ह। हजुर। लोकं यय्‌काः नुगलय् घाना तयातःगु कारणं थौं तक नं चाहिँ म्वायेत सफल जुयाच्वंपति, हालेत बाध्यताय् लानाच्वंपति, च्वयेत बाध्यताय् लानाच्वंपति, जि धइम्ह जि मखुत नि, जि ला छम्ह जनतायाम्ह पति जुइ धुंकल नि। जि ला लोकयाम्ह पति जुइ धुंकल नि। अय्‌जूगु कारणं यानाः लोकया नुगलय् जि च्वने दुगु हे जिगु लागि व तःधंगु विशाल सम्पत्ति, थ्व थें न्यागू मेगु। सन्तुष्टि मेगु मरु। संगीतय् लगे जुयाः चाहिँ नि एकदम सन्तुष्टि दइ छि। छि संगीत जक मजूसे चाहिँ नि छिसं चाहिँ नि, जस्तै न्हाचः नं छिसं धयादिल, विभिन्न सफूपिं नं छिसं पिकनादिल, अझ पिकायेगु प्रोसेसय् नं दु धकाः धयादिल। छिसं बिचय् चाहिँ नि छगू फिल्म नं च्वयादिल। निपः स्वां धाःगु। हजुर। व फिल्म च्वयेगु चाहिँ गथे यानाः ताःलात? मतलब व फिल्म दय्‌केगु? थ्व फिल्म न्हापा जिं चाहिँ ख्यालः क्यनागु। ख्यालः च्वयेगु खः। हजुर। गुनपुनिया ख्यालः क्यनेगु चलन दु का न्हापा। हजुर। उ अवस्थाय् जिं चाहिँ थ्व च्वया तयातयागु। लिपा वयाः जिं आः थ्व फिल्म दय्‌केगु सन्दर्भय् वयाः फिल्म छगू च्वये माल धकाः धाःबलय् ज्यू, जिं च्वयाबी। आः न्हापा हे बने जुयाच्वंगु कथायात उइत फिल्मकरण यायेत छु थाकु खः ले? तुरुन्त च्वयाबिया। अले अथे हे न्हूम्ह भम्चा च्वयाबिया। हजुर। न्हूम्ह भम्चा ला यक्वस्यां च्वयादी धुंकल। हजुर। निफ्वः स्वां नं यक्वस्यां च्वयादी धुंकल। धाःसा गुलि तक सान्दर्भिक जू ले सा, नेवाःपन दु ला कि मरु ले सा उके। उ चाहिँ वालेगु चाहिँ झी नेवाः जगतया तःकेहेँपिनिगु, दाजुकिजापिनिगु खँ खः। अले छिं चाहिँ नि थःगु नांया ल्यूने बेहोशी धकाः टाइटल तयादिल। रत्न बेहोशी, खास ला छि रत्न बज्राचार्य। खः। रत्न बज्राचार्य। छिसं चाहिँ नि थ्व टाइटल छु दिमागय् वयाः चाहिँ नि जिं नं छगू टाइटल तयेमाः धयागु चाहिँ नि? जिगु न्हापाया टाइटल थ्व मखु। जिगु न्हापाया टाइटल कुलरत्न नेपाःमि का जिगु नां, खास न्हापा। कुलरत्न नेपाःमि। नेपाःमि का। हजुर। अले जब जि कुलय् मरुसा जि चाहिँ कुल ल्याः छाय् कयाच्वनेगु ले? छेँय् मरुसा जि च्वनेगु, थःगु छेँय् मरुसा जि कुल ल्याः छाय् कायेगु ले जिं? कुलया नां काये ला म्वाःल जिं। हजुर। का कुल लिकना स्व, जि बेकुलय् लानाच्वंम्ह पति। त्या कुल लिकनाबलय् छु जुल? रत्न। अन ल्यूने नेपाःमि। जि छम्ह नेपाःमिपति नेवाः खः। जिं बियातयागु। अले अनं वये धुंकाः लिपा स्वस्वथाय् बिक्राल, स्वस्वथाय् बिक्राल, न्ह्याथाय् ठीक नं वयेपति मखु। अले छन्हु जि चाहिँ प्रसूति गृहलय् पासाया जहानय् मचा बुइथाय् यंकूबलय् अन विभिन्न किसिमया दृश्यत खना जिं अन। ओहो, गुम्हं पिने बुइकाच्वंपिं, गुम्हं हं हं किलि गाय् मलाःपिं। अब खंबलय् थ्व क्वहां वंपति मचा होशय् वःगु खः ले। मचा वये धुंकल नि, व होशय् वःगु ला मखु। व अन गुम्हं बुइसात सिनावन, व होशय् सीगु नं मखु। बूगु नं होशय् मखु, सीगु नं होशय् मखु। आः वया झीपिं नं अथे बुया वइपिं खः, बूपिं खः। आः झीपिं होशय् दु ला? झीपिं होशय् दु ला? म्वायेगु लागि छु छु याइ झीसं? छु तक मयाइ झीसं? दांया लागि छु तक मयाइ? छु तक मयाः मनूतय्सं? गुम्हेसित गबः चानाच्वंगु दु, गुम्हेसित गुलि नकाच्वंगु दु, गुम्हेसित छु यानाच्वंगु दु, छु यानाच्वंगु दु, दांया लागि। होश दत ला म्वाना जुल? मन्त। कन्हय् वनाः झी सीबलय् झीपिं नं होशय् सीपिं खः ला? मखु। उकिं जन्म नं होशय् मरुपिं, मृत्यु नं होशय् मरुपिं चाहिँ बेहोसी। टाइटल। जिं न्यने ल्वःमंगुया चाहिँ नि, छितः चाहिँ नि, थ्व भौचां चाहिँ नि, थ्व छगू खँ जितः न्यने ब्यूसा ज्यू का धाइथें जू छुं खँ दुसा। मरु, बिल्कुल ठीक जू। गुलि न्यन, चिरिबिचा जुके चाहिँ न्ह्यं दु, द खुसी दु। थःगु मुवंगु ई बियाः ज्याझ्वलय् झायादिल। उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय्। सुभाय्। जिगु नं सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, आः धाःसा ज्याझ्वःया ई नं क्वचायेत्यंगु दु। क्यामेरा पर्सन गौतम महर्जन जु, अले अमन सिंह जुयात सुभाय् बिसें जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुशील शाही नं ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम पाखें बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।